अर मेरी आँख ऊँख लाग जाए, देख लिए, माड़ा निगाह राखिए। तो बाबू, तैं ओड़ै लोट जाइए बस, मैं बुआ का काम कर दूंगा तमाम। हाँ, मेरे बराबर आली खाट पे लोटी पाओगे, ठीक सै? ठीक सै। लो, मैं जा हूँ फिर, ले आऊँ बुआ नै। कोई नहीं। मैं के, तू ए जाइए भाई। मैं जाऊंगा बाबू। हाँ, मैं एक बार बाहर नै हो आऊँ, मैं होका पी आऊँ। आजा बुआ, और आगे तै बोलियो फिर। आगे तो मैं तो खाऊंगी। कौन बोलेगा? पड़ोसियां नै बोलांगे हम। कौन बोलेगा आगे तै? कौन के, थारी माँ बोलै है, साफ नाटै है बुआ तो रोटी दे। रोटियां की तो बात सै, आगे तो बुढ़ापा सारा पड़्या सै, तन्नै के कलाकंद घाल दी म्हारे खातर? माँ, तू तो चाले पाड़न लाग रही, तन्नै बेरा भी तू झूठ बोल रही है फिर भी। हाँ, मन्नै बेरा सै, मैं क्यों बोलूंगी झूठ? ठीक सै तो माँ, इब आगे तेरा जोर नहीं पड़ना चाहिए, मैं तो लेगी बुआ नै भीतर, उरै रखूंगी। राख लिए। के दिक्कत? राख, कौन नाटै है? बेटी। जाओ, मैं दिखा दूंगी, डट जाओ, सांझ की रोटियां मैं दिखा दूंगी। चल, दिखा दे सांझ की रोटियां। देख ली इसके तमाशे, मिनट मिनट में झूठ बोलै सै, मिनट मिनट में। नू बोली, सिर में दर्द हो रहा, मन्नै सोण दे दो, पर पाछै देखूंगी। सिर में दर्द सै कोनी माँ, सिर में दर्द हो रहा करणा तमनै, अर सुधरो कोनी तम। ठीक सै बेटा, वा ना पोवैगी तो मैं पो दूंगी। मेरे के हाथ कटै हैं, सारी उम्र तेरे बाबू खातर, तेरी खातर पोई। अच्छा कोन लागै माँ, मजबूरी में पड़ी बुआ, ठीक सै, कहणा भी अच्छा कोन लाग रोज मन्नै भी। ठीक सै, तू संभाल ले जा, पो दूंगी आप। बुआ, राम राम। ले रखी है तेरी राम राम। थारा इब तक भी काम दोपहर तक पड़्या रहवै है, जब तन्नै कहा करदी बुआ की मारी काम रुक रह्या है। बुआ, इसे ताने क्यां तै मारै है? दो दिन टूक के दे दिए प्रिया नै, तू तो बोलण ए बहुत लाग्गी। अच्छा, वा तो मन्नै हलवा घोट घोट कै देवै है, टूक टूक नी देंदी। अच्छा। हाँ। जब ए तो जबान लिकड़गी। जिसकी खाई बाकली उसके गाए गीत। बुआ, ये हलवे चार ए दिन घोट के खुआए जांगे, पांचवां दिन तेरै ठोकर भी मारी जागी, समझ गई? कोन लागै ठोकर मेरी यार, आच्छी खाऊंगी घोट घोट कर, आच्छी देवै मन्नै तो रोज। के हाल सै? ठीक सै, बढ़िया है। क्यूकर लड़ै है बहू गेल? क्यूकर लड़ूं हूँ? लड़न लाग रही रे। तो लड़ूं भी ना मैं? ये दो दिन रोटी के दे दी उननै, तू म्हारै पै यार सरपंच लाग गी जमा ए। देख ले माँ, नू कहै हलवे घोट घोट खुआवै। हलवे। तो के दिया करदी न्यारा ए? अरे लोटे भर भर दूध पिया करदी, वो भूल गई। अच्छा, लोटे भी दिया करदी। इतना मेरी आड़ै। हाँ, सारी उम्र छाती छड़्या करदी तेरै। और के तो? पहले तो बुला ले हैं, अक आजा बुआ, तन्नै सुथरी ढाळ हम राखांगे। के है तेरे पै राखण नै? इब ना सुणूं तेरी मैं, बहुत सुण ली अर बहुत दब कै रह ली मैं, ठीक है? अरे मेरे भाई भाभी बणे रहो, कदे 5000 ल्या, कदे 10,000 ल्या, कदे 20,000 ल्या, ल्या ल्या कै तेरा घर भर दिया, होगी टाइट सी। टाइट सी अपणे घर तै होई सूं। अरे तू किसकी बहकाई में आ री? किसे की बहकाई में कोनी आ रही। उसने बेइज्जती ने भड़का रखी, तू दो दिन घाल के घी बूरा। घी बूरा। अरे सारी जाणू आड़े आके पड़ेगी। भूल जा उसने, वो ना दे रोटी। दे रोटी तो देंगे हम सासू बहू। ऐन सुथरा डाल दे है आड़े घी, खावेगी, मैं कदे जाणू चूरमा। भोंकण दे इस बुआ नै, या तो मैं चल। जुल्ली। हाँ, भर दी उसने। भर दी उसने। क्या हो गया बुआ, नू किस तरह बैठी है? बेटा, जाड़ में दर्द हो रहा है। अच्छा, ले कोई ना बुआ, आटा लगा रखा है, मैं गर्मा गर्म रोटी बना दूँ हूँ, फिर दवाई ले लिए। बेटा, रोटी तो खाई कोनी जावै, इस मारे जाड़ में थोड़ा सा हलवा बना दे, सिकाई भी हो जाएगी, थोड़ा आराम आ जाए। कोई ना बुआ, हलवा में कौन सी बरस लागे, ले बना दूंगी। बेटी, थोड़ा सा आटा का बना दिए, घी में थोड़ा चोखा गेर दिए। ए बुआ, घी घणा ए गेर दूंगी। के इशारे चाल रहे सैं, ये नूर नू करण लाग रही तम दोनों, तेरी बुआ अर तू। इशारे क्यों थे माँ? थोड़ी परे नै हो, शर्म ए कोनी। हाँ। हलवा बना के दूं बुआ ती? अरे एक बार डॉक्टर के दिखा ल्या, जाड़ में दर्द हो रहा है। क्या हो गया स्याणी तेरे? जाड़ पड़वा के आई हूँ, जाड़ में दर्द हो रहा है। फिर डॉक्टर तो कदे हलवा कोनी बतावै, बीपी हो जाए उससे। क्यों घणी स्याणी बण्या करे? डॉक्टर तो ना, घी का भाव सुण्या सै तन्नै के सै? माँ। के? घी का भाव सुण्या सै के? सुण्या है, मेरा भी। के जागा? मैं किसी उल्टी अपना घर संभाल ले। आए, तू भी तो खाया करदी जब तेरी जाड़। मन्ने कौन से दिन खाई सै? अरे माँ, थोड़े से हलवा में क्या हो जाएगा, तू भी खा लिए। कोनी खाऊं मैं, अपना घर बसाणा सै मन्ने। जाड्यां में छोरे खातर गूंद घालूंगी, ये बड्डे कड़ा खातर कोनी। अच्छा? हाँ। उस दिन तो बड़ी बड़ी बात मारे थी तू। पोरे मारे सै। मैं न्यू कहूं, उस दिन तो अपने बेटे आगे बहुत बड़ी बड़ी बात मारे थी, अक मैं तो किमे कहती ए कोन्या, रोटियां में हो के हैं, फिर इब हलवे में के हो जाएगा? हाथी के दांत खाण के हो रहे सै, अर दिखाण के हो रहे सै। तो तू वो हाथी है के? हाँ, वो हाथी सूं। अर हाथ ना लगा दिए घी कै, अर पीपी का जमाना लगा दिए। मैं तो बना के दूंगी माँ। हाँ, बना और कर ले तू कलेश। ताली मार राखी, ले ले ताली तू। फिर क्या हो गया? मोधा मार लिए तू। हाँ, मार लूंगी मोधा, हाँ। तोड़ लूंगी ताले। तो आले तोड़ लेगी। और इसे साकड़ सी खाओ तो कोनी, औरां नै खुआओगी। माँ। के बात सै या? बुआ तै के कहे, मेरे ती बात कर ना। ना, यो के न्यू खाल खाल खैंच खैंच के दिखाओ थी? हैं? यो रबड़ सै के? न्यू हलवा का खाया करें, हमने तो कदे न्यू खाया नहीं। हलवा बनाना आओ सै? कै चम्मच गेरेगी? जितना मेरा जी करेगा उतनी चम्मच गेरूंगी। तने एक दिन बनाया था, हैं? वो घी तो ऊपर नू तिरण लाग रहा और वो चून इतना सा। न्यू क्यों ना देखो, माड़ा और चोखा घाल ले और तो हाथ ना लगा दिए। माँ, तू खाण की टाल कर दिए, बुआ खा लेगी मेरे हाथ का बस। हाँ, न्यू का हाथ ना लगा दिए। मैं तो बनाऊंगी। कदे नहीं बनावे, अक चुप रह जाएगी, जबान बहुत खुल रही तेरी। ना, ये तू एक बात का टप्पा छोड़ कोनी के हलवा बनाऊंगी, हलवा बनाऊंगी। माँ। घी तो, रोटी चोपड़ के तेज। ना तो मैं और चुप उसमें थोड़ी शक्कर घाल दे, और तू भी खा सके सै। के हो गया? के कलह मचा रखी है? इसका समझ में कोनी आवा, न्यू कह हलवा बनाऊंगी बुआ खातर। फिर क्या दिक्कत होगी? अरे एक बार बुआ का मुंह देखियो, किस तरह सूज रहा है एक बल तै। जाड़ पड़वा के ही है। न्यू खाते दांत एक सही मैं खैंच दूंगी सुतली गेली। इसका तो बहम हो रहा सै। तो घी खत्म हो जाएगी। किमे खत्म हो रहा ना? जाड्डा हाथ धर राख्या सै, मैं गूंद गाड़ दूंगी। जाड्डा में दुगना हो जाएगी वो। ताला लगा रखा उसका। डट जाएगी, बात करने ला रहा है फिर। गां का घी सै बेटा, मैंने सिंध का करवाया था, और मैंने जाने तेरे खातर, तेरे बाबू खातर वो। खा लेगी तो बुआ मर जाएगा आगे ना। इसका बीपी हो रहा है, शुगर न्यू सै, डॉक्टर नाट रहा सै। इसका फालतू तेरा हो रहा है माँ बीपी। हाँ, मेरा तो को हो रहा ने। तो इसका ये हो रहा सै। लाल हो रही हूँ मैं। उस दिन तो दोनों का धिया नाटा है, इब तेरे क्या हो गया? देख लो इब। इब समझ में कोनी आते। यो क्या है माँ? हैं? नहीं, क्या समझ में सिर पर चढ़ रही सै जमाए। माँ का उस तरह कोनी कर लिया, माँ का कहना है कोनी माना जमा भी। माँ सही कहता मान ले, गलत कहता ना मानना चाहिए। एक दो चम्मच घी पड़ जाए, के बिजली पड़ गई। इसका मुंह में गेर दे, ठीक है? मुंह में गेर दे बस। हाँ। मेरा माता ने की कहा रहा? के कहा करे? तो हमीं नै बेरा सै, तू गेर ले। इब भी मैं गलत लागती होंगी थमने तो। तन्ने मौका मिल जाओ बस। बुआ, मैं बना के ले आऊँ हलवा। बेटा, क्यों लड़या करो था मेरे खातर? क्या करूं बुआ, बस इनकी आदत खराब हो रही माँ की, मानना ही कोनी। कैसे कितना ही समझा ले। राम राम बुआ। राम राम बेटा। घर कानी कोनी आंदी, के बात है? नाराज सै के? आया करदी तो बड़ी सेवा आया करदी बेटा, पहले बड़ी सेवा करी थमने मेरी। वो ऐसी तो कोई बात कोनी। बेटा, ठीक सै, मन्ने ही बेरा है, जिसी मेरी सेवा होया करदी। तो मैं भी तो देखूं हूँ, टेम तो रोटी पानी दिया करते रहता है। बेटा, वो दो बासी टुकड़े दिया करदी, वो चबे ना चबे, जाड़ ना दांद ना मेरे। देख लेना, तो कुत्ते भी कोन खाओ उस रोटी ने। उसे टाइम हम खाया करते, उसे टाइम तू खाया करते, तेरे अलग देवे बासी। मेरे तो रात की रोटी दिया करदी, इतना बेरा हो तो। पूछ जाकर तेरी बहू ने। आड़े क्यों रहा कोई ऐसा? बेटा, रोटी कहो तो रोटी मिले, परोंठे मांगो तो परोंठे मिले, ठीक है, हलवा कहो तो हलवा मिले मन्ने, मैं खुश हूँ बोरे। बुआ, मैं तो न्यू आ गया था, मैं मिल लूँ बुआ तै भी, और भाई तै मिल जाऊंगा। ठीक सै भाई। चल लगे बाजार कानी बेटा। बाजार तो आया ही, बैठे हूँ आगे ना। ठीक सै भाई, जाऊँ। के लावा? यो सामान ले आऊंगा। ये तीसरे दिन खत्म हो रहा सामान सारा। हाँ भाई। एक बरेली आ रहा हूँ। ठीक सै बुआ, कर ले आराम। हाँ, ठीक है बेटा, कर ले आराम। कुलदीप भाई। हाँ बुआ। बेटा, भाई किमे पीसे ल्याणे हैं। कितने लागे बुआ? पहले है ना अपना किला है, पहले तो बिका था 15-20 लाख में, कूण में लाग गया था। इब आ गया अपना हाईवे पे। अच्छा। इब अपना 1.5 करोड़ में बिका है। कोई ना बुआ, फिर बात हो रही क्या उड़ा? बात हो रही बेटा, मेरी जिंदगी बढ़िया कट जाएगी बची कुची, और इनके कोनी उलाने सुलाने सुनने पड़ेंगे। हाँ, सही बात है बुआ। हाँ, तो मेरी जिंदगी बची कुची बढ़िया कट जाएगी बेटा। फिर उन्हें ले जाओ, चाचा ने, बाबू ने ले जाओ गैल? ना बेटा, किसी तो कोनी बताना। नहीं? चल, आ जा। अपना को, चलो, चलो। आ जा, फिर हम बैठ के। ठीक। ये बैंक में गिरवा दां बुआ रुपये, कड़े ले आंदे कि ना? बेटा, पहला घर घर ले लिया, बाद में बचेंगे ना, फिर गिरवा दें खाते में। अच्छा, अच्छा। हाँ। चल, ठीक। ठीक सै बुआ, मैं इधर रोटा खा लूँ बस तो। ठीक है बेटा। के ले रही सी बैग में? ये तो कपड़े हैं इसमें, ये पहले उरे रहण लागी कि मैं कपड़े उड़े पड़े थे, वे कपड़े उरे ठा ले, उरे रहूं, तो कपड़े तो चाहिए पहनने खातर। अच्छा, नए ले आई सके आप? पुराने पड़े थे, पुराने कपड़े हैं। हाँ। और ले, मैं धर दूंगी बीच ओए, में। तेरी का। वो धर लेगी, प्रिया आपे धर लेगी। के धरे, मैं आप धर लेगी वो। धुआणे हैं कपड़े प्रिया कन, प्रिया कपड़े धोगी। प्रिया ने बोल दे, प्रिया धो। आजा। हाँ। बहन का हाथ लाओ माँ। प्रिया, ए बेटा प्रिया। हाँ बुआ, के हो गया? बेटा, इसमें रुपये हैं। थारा बेटा ले आया किते तै? मकान बेच के आया हूँ। मकान बेच दिया? और किल्ला बेच्या अपणा 1.5 करोड़ का। और ये बेटा अलमारी में रख दे, संभाल के, मन्ने किसे पर भरोसा कोनी, मन्ने तेरे पर भरोसा है। बुआ, तने इतने रुपये घर में क्यों ले आई है तू? किसी ने बताने की जरूरत नहीं बेटा, चुपचाप अपनी अलमारी में धर दे संभाल। तो तू अपने खाते में गेर दे रही है इतने रुपये घर? खाते में गेर दे, बोल ना बस। खाते में बाद में बचेंगे ना, अपना मकान ठीक से बुआ। खरीद लेंगे। ठीक से। क्यों भाई, के सोच रखी तने? घर कान्या ध्यान देगा, कोन दे? घर कान्या के ध्यान देना बाबू, के हो ऐसा? तू खेत खात में गेड़ा नहीं मारया भाई, सारे दिन खाट तोड़े जा, कितना होगा खाण ने? खेत में जाण लग रहा रे, सारे जाएंगे। हाँ, उसका सिम रखा है सारा। तू तो नवाब से ने, मोकळे रपिये ले रहा से, ठाली पड़्या रह, हो जाएगा गुजारा। ठाली के, कमाण के टाइम कमा लेंगे। कद कमाओगा भाई? के करो बेटा? के करूँ तो माँ, बापू का बेरा कोन तने, पीछे पड़ रहा है। के कहो बापू? खेत में चला जा, नौकरी कर ले, ये बात। के नौकरी कर ले, खूड खोद दिया जाइयो थम तो आड़े। और वा तेरी बुआ से ना सुनीता, जमीन बेच के आई 1.5 करोड़ की, और इतना बड़ा बैग भर के ले आई से। और मैं तो शाम गई उड़े देखूं थी खड़ी खड़ी रसोई में, के हो रही से घुसड़ घुसड़, रुपये नु लाग रहे गिणन। बुआ तो रुपये कितना कितने? अरे 1.5 करोड़ की जमीन बेच आई वो, डेढ़ वो पड़ी थी ना। अधवाड़ा सारा था उसके, 1.5 करोड़ की मारे बात है तू भी। 1.5 लाख की बिके थी पहला वा। अरे वो आगी मेन रोड पे। फिर? फिर के, बेच आई रो सारे रुपये दे दिए तेरा भाई ते। 1.5 करोड़, तेरा माथा फिरे से के? 1.5 करोड़ में अधवाड़े ने कौन देगा? बाबू, के मेरा माँ सच कहंदी हो? अरे जाणू सूं इसने, निरी तेरा ताली से, मेरे ससुराल सारी आणू बातां ने फोड़े जा बैठी। तो कहण तो लग रही हो, ना मान। लिकड़े है। उछलेंगे ना उनका रुपये तो न्यारे बता देंगे। तेरी आँखें दिन रात, हाँ, क्या तो है? मान पड़ जरूर से, लेकिन इतना तो बेरा सर। इतना ज्ञान कोनी मना, रुपये कोन दिखदे, रुपये कागज कोन दिखदे मना, रुपये सके कागज सा का भरया से। फिर तेरा क्यों कालजा डिग रहा है? अगली की जमीन बेचे ही आप। माँ, रोटी खा लेंगे। किसकी रोटी? आज ना भाव बेटा इसने जय रोटी। जिद्दे बड़ो राखी थी वो बीरमती ने, जिद्दे मना के बेरा नुए हलवे खुआऊं संगे। तो माँ तू पागल से, तो अपनी बातां में रख उसने। बातां ने के, रोटी कोन मिल्या कर दी उसने? ना जित्ते कदे टूक दिए कोने। मैं कह्या न कर दिया इन्ने किसे। जित्ते तने बड़ी भुंडी लागे थी, वा एक आंख ना सुहा होती। भुंडी क्यों लागे थी? मैं तो एक सूट फालतू सिमाऊं थी। तो बाबू, ये बात कर ले, अब तो तेरा ही पड़ा है कि मैं। के बात कर लूं इबे? जित्ते तुमने सारे लायक का उसका लात मारी, चल जरूरत है, इब मैं बात कर लूं है। बाबू, बात तो करनी ही पड़ेगी। वो 1.5 करोड़ एकला बांटाऊंगे फिर उनके। बांटा आओगे तो अगले करेंगे तो खा भी गए। ठीक से, थारी आँख खुल जाएगी ना, जब तमने आपे बेरा लाग जाएगा। खोल दूंगा आँख तेरी डिगले आगे ना। बाबू, बावली बात ना करया कर। 1.5 करोड़ रुपये कोई कम कोनी होंदे। तो कम ना होंदे तो भाई मेरे के हाथ में से बता, मैं के करूं? हाथ में क्यों ना है? मीठा बोल के किमें भी करया जा सके है। अच्छा, थम बड़े स्याणे रे, मत मीठा बोले जा, उसने बड़ो दियो और थम लात मारे जाओ उसके। और आज ये रुपये दिखते हैं, थम बड़े मीठे बड़े बाबू, जो हो गया उसने छोड़ दे, आगा देख। तो छोड़ दे ना भाई, जवा मनानी से, तेरी बहू ने तेरी माँ ने भेज दे, उनको उसका पाया में पड़ जाओ ना, बड़ो ले कुकरे। एकदम तो पाया में कोन पड़ा जा करे, किमे तन्ने करना पड़ेगा, किमे हम करांगे, हाँ, जब बात बनेगी। तो बेटा, मैं ला दूंगा सारा ऊपर ते, समझ गया? मन्ने भी दिखे से कितने रुपये वा एकली के करेगी, आगा आगे न पाछा पूरा। एकली क्यों, उनके देगी सारे। तो जिद्दे तो कहूँ सूं, तेरी बहू तो कह दे, भाई, ये सेवा पानी कर देंगे उसकी अच्छी दाऊं, कि मेरी डाकण ने समझा दे तेरी माँ ने। मैं तो कह दूंगा उसने भी, और माँ ने भी कह दूंगा। ये लपोसे ज्यादा लाऊंगे ना, जिद बात बनेगी, ऊपर तो मैं सार दूंगा फिर बात ने। अगले भी तो कमी काटनी पड़ेगी। तो हो एक आधी जिद्दे तो कहूँ सूं, एक आधी ये तले तो सरका देंगे, ऊपर तो मैं हाथ फेर दूंगा उस पर। कोई ना, उन्हें तो मैं समझा दूंगी, फिर बात भी कह दूंगा। हाँ, कर ले बात। बात तो ठीक है कि थोड़े से 1.5 करोड़ ना रुपया से, और बडगर की तो मौज हो जाएगा कि मैं तो अब भाभी पहले गिरकानी मेरे पर चिड़े थी, और इब रुपया आया पाछे तो और दूनी गिरकांदी हांडेगी, आगे पाछे चिड़ाओगी। फिर भळाऊं तो गा, छोड़ूं तो मैं भी कोन्या, मैं गिरकाऊंगा इसने एकली नै। घणे दिन हो गए भाभी भाभी करते, खोलने पड़ेंगे इब इसके ताले सारे। सुनीता। हाँ। बाई जी, ठीक भी हो? ठीक ठाक भाई। बुआ राम राम। राम राम, राम राम। ठीक सै बुआ? हाँ, ठीक ठाक है। थारी सुनाओ। हम भी ठीक। किस तरह आई हो आज? मन्ने चल बुआ, आज मैंने तेरे खातर चूरमा बना रख्या है। ना बेबे, चूरमा मैं तो धापी पड़ी हूँ। क्यां तै बुआ, न्यू क्यां तै? रोज चूरमे खाऊं मैं भी, बढ़िया है, मौज है। फिर म्हारा कदे हलवा खाऊं, कदे चूरमा खाऊं। म्हारे भी खा लिया करो, भी तेरा ही घर सै, हम के नाटां हां। थारा ही खाऊं। कई दिन हो गए, थारा भाई न्यू कह था, बुला ले ये सुनीता ने, क्यों कोनी आवे, तन्ने किमे कह दिया के? मन्ने तो किमे ना कह्या स्याणा, मैं जा आऊंगी। जी ना लाग रहा तेरे बिना, म्हारा घर भी सुन्ना सुन्ना सा हो रहा है। आवांगे, लावांगे चक्कर। ला कोनी, मेरे गैल चाल, तेरा भाई बुलावै था। जी करे उसका मिलण ने। ना, इब तो कोनी आऊं मैं, फेर आऊंगी मैं। काम है बस थोड़ा सा मन्ने घर में, फेर आऊंगी। बुआ, पहलड़ी बात का बुरा ना मानिए, मन्ने लागे तू पहलड़ी बात का बुरा मान रही। ना, ना, बुरा के मानना था, मैं अपना ठीक सूं, अपना घर में हूँ, अपना बढ़िया है, अपना मौज बाहर है मेरी। बुआ, जिद ना मेरी तबीयत सी खराब रहा करती, अरे मैं ठीक सूं, इब तेरी खूब सेवा करूंगी मैं। ठीक है, मेरी तो सेवा हो रही है, बढ़िया है, मौज में हूँ। करूंगी बुआ, प्रिया के सेवा करो, उसते भी अच्छी करूंगी मैं। ठीक है भाई। अर फिर बालकां का के बुरा मानना, तेरे बालक। ना, किसे का कोई बुरा कोनी मानती मैं तो। अरे बाई जी, मन्ने तो आज ताई तेरे ते ऐ ते बै कोनी कही, हैं? मैं तो जमा तन्ने न्यू राख्या करती, जणु मेरी छोटी सी नणद सै, बूढ़ी सी नणद सै, खूब सेवा करया करती मैं तो तेरी। अरे वो तो मन्ने बेरा है, किसी की सेवा करया करदी। बुआ, तू तो किमे घणा करड़ा सा बुरा मान रही है। बता, कहण दियो तो बुआ तेरे पैर पकड़ लेंगे, जो गलती हुई है, और तो के करां? मन्ने क्यां ने पैर पकड़ाने बेबे थारे? चाल तो। क्यां ने पकड़वाने मन्ने? क्यां तै नखरे कर रही है? ना, बस मेरा जी ए ना करदा इब। मन करेगा तो मैं आ जाऊंगी। जी क्यां तै कोनी करदा? देखे, तेरा भाई दो सूट ल्याया था, न्यू बोला, मेरी भाण ने पसंद करा दिए, कौन सा लेवेगी? इब तू जो सा लेवेगी ना, वो तेरा सिमवाऊंगी बहू कने, और दूसरा मैं सिमवा लूंगी। मेरे सूट भतेरे, जब जी करा जब सिमवा ल्यूं, मन्ने क्यां की जरूरत कोनी। तो नणद बाई इतनी करड़ी क्यों हो रही मेरे भाई, इतनी छो क्यों हो रही? मन्ने कुकर भगवान माफ करेगा, बिना माँ की बेटी ने मन्ने तो कदे दुख ए ना दिया। अरे ईब के मन्ने कर दिया इसा? मन्ने सारे टाइम याद सै मेरे गेल कौन किस तरह बर्ताव करया करदा। ठीक सै। बाई जी, वो मन तन तो मन दिखा भी। जी भागी था मीठे मीठे पोचे लगाण खातर था मैं। ना, ना, बिरमती के धोरै आए पाछे फर्क होया जी आपका। आंख्यां तै मन्ने दिखे भी था और कानां तै मन्ने सुने भी था। ठीक सै नणद, देख, मैं कहण खातर आई थी, तेरे भाई ने भेजी थी और उसका मन करे है मिलण ने। ठीक सै, और उरे तो वो कह्या करैं बिरमती की मारी आवै कोनी, तन्ने बेरा है, या इसी है, किमे बोल दे सै। आ जाइए तड़कै दिन में, ठीक सै? सिर में तेल लगा दूंगी, नुहा दूंगी कड़ मसळ के अपनी नणद ने। तेरा ही घर सै वो, और आ जाइए फिर। जाओ, जाओ, मैं के थामने बुला के ल्याई थी के थारा तो कार्ड भेज्या था मन्ने। ठीक सै फिर। के करो हो जी? चूरमा बनाऊं सूं। दिखता कोनी, आँच बाळण लाग रहा हूँ के खातर। या तो मैं बाळ के गई थी, बुझ गई होगी। हाँ, बड़ी सुथरी बाळगी थी, जिसी आप सै उसी आग बाळगी। न्यूए बरड़ाए जागा भी, किमे बुझ भी गा, मैं के कहवाणा चाहूँ सूं। बेरा है तेरी जात का, के पूछूं, के बताओगी, के रोह है, बोल। मैं उड़ै गई थी सुनीता धोरै। हाँ। अर बहू ने लेगी थी गैल। हाँ। मैं कहा, चाल बीरी, तेरा भाई कहवै था, मिलण ने जी कर रहा है। हाँ। उड़ै तो बिरमती का मारया आवै कोनी। अर तू चाल एक बार घरां कानी आ जाया कर, आवै कोनी। मैं कोनी आंदी। देख राखे सै थारे जिसे मेरे सेवा करी सै तमने। देखे भाळे सो। फिर तने इसे लखण करे थे, अक बार तेरे घर ना आ जाए। रोया करता ना जिद, अक स्याणी मान जा, मान जा। दुख पड़ रहा है बिचारी पे, खा लेगी दो टूक। तन्ने भी भार्या हो रहे थे जिद तो, खड़ी कूद्या करती है, के कहा थे? आज के हो गया? यह तो बुद्धि कोनी थी जी मेरे में। क्यों? मेरे ससुराल तू गोबर खाया करती, हैं? इब कित आगी तेरे में बुद्धि है? इब तो मैं पछताऊं सूं। पछताऊं सूं इब। जी तो इसा करे तेरे धर दूं दो चार। फिर तेरे ससुराल के उरे से मर ले के कैसे? सरकती जा, खांदा कोन्या मैं तने। आप जाइयो एक बार। जाए, के मुंह लेके जाऊं उसके धोरे? के सोचेगी? अक आज तेरे धोरे दो पैसे आगे, तो भाई भी भाज्या आगे तेरे धोरे। तने जाण जोगा छोड़ दिया सूं मैं किते? फिर आपने तो मैं रोक्या कोनी करदी। अरे मन्ने तो ना रोकै थी बिनोणे, कदे तने उसते सुख ते टूक खाण दिए के? कदे राजी बोली इस मुंह ते उसते? तेरे मत ये लखण थे, वो बहू में भी तन्ने ये लखण दे दिए। मेरी तो गलती होगी जी। गलती होगी? रोए जा माथा में हाथ मार के। इब सुपना में भी दिखे तन्ने वो रपिये धरे। मैं भी न्यू सोचूं थी कि मैं आपां ने दे दे तो छोरा ने नौकरी सरकारी मिले थी। हो, उनने रपिया तो लागेगा सरकारी, कमाण की नीत कोन राखते। जित्ते तो खेत में कह दूं चाल, अक स्याणी रोटी ले आइए ना, मेरा तो पाछा दुखे से, मेरे गोड्डे टूट रहे से, कोना चाल्या जा मेरे पे। आज ये रपिये दिखते न तेरे सब किमे ठीक हो गया है। अरे, तेरे बरगी डाकण होया करे के? तू न्यू सोच, जब तेरे पर दुख पड़ जाए, तू तेरे घर ना जा, तेरे भाई तेरे गैल या हरकत करे, कित बड़ेगी तू? सै किते रास्ता? इसी तो मैं किम्मे करया भी कोन करदी, वा बिरमती सिखाया करदी उसने ज्यादा तो। और रहण दे, सत्यवादी हरिश्चंद्र की औलाद है, तू ये साच बोल, मेरी तो फूट रही सै, ये मन्ने के दिखे सै किमे। जा आइए एक बार। जा भी मैं आऊं, हैं? शर्म आवे तन्ने या कहंदे आनी? आवे सै के थोड़ी बहुत? अक या बेच खाई। गलती होगी, मैं कहन लाग रही मेरे पे। गलती होगी। कती न्यू माणस ते छाला ने जिद वो बरत्या करे, उसके सिर पर पाणी जा ले। जी सब किमे नासा मार ले ना, जी माणस ते कह दिया करे, स्याणा हो जाए बागन है। वो तो थमने दुश्मन दिखण लाग जाए ये माणस। अक छाला ने घोट के मार लियो इसने। अक्षय ने भेज दियो आप ना, जाओ तो। भेज दियो। मर ले परे ने, कर आऊंगा मैं, किमे होगा तो मेरे पे। भर दियो इसकी झोली नोटां ते। जिद होगी या ठीक है। ए सुसरालियां ने न्यू ना अक लवा, एक नणद सै, दो भाइयां के बीच में एक भाण सै, कर जा थोड़ी बहुत सेवा पाणी। जित्ते डाकण दिख्या करती वा। बाबू। हाँ भाई। इनके लत्ते मारे जाइए तू। और के करूँ इब? इसा करना नहीं आ जाए। इसा के करां भाई, जा तो आई, तेरी माँ उठे। तो मैं न्यू ए तो कहूँ हूँ, तै कहता ना मैं कर लूँगा बाद में, उन्ने तो कर ली अपनी। तो होया है, कोन्या मानती भाई वा। वा तो नया सी पढ़ाई दी, बेरा ने के खुआया सै के ना। तो न्यू के काम चल जाएगा? तो भाई एक के रास्ता है फिर। के रास्ता इसा? रास्ता वो है सै जो आखिरी होया करे। तो बाबू कर दे। और बता। ले यो रोग राज रात ने काट देंगे फिर। पैसे तो ऊपर किमे ना आजकल। यो तो मन्ने बेरा, पैसे तो ऊपर किमे कोन्या। फिर बुआ आवै किस तरह अपने? बात तो वा है ने। अपने ना होगी, उनके तो घर ना सोवेगी। तै उड़ जागा। भाई एक काम कर फिर, न्यू कह दिए उससे जाके, अक बुआ, तेरे भाई के तकलीफ हो रही सै, वो तन्ने बुलावे सै एक बार। और तू रात रात उसके धोरे डट जाइए, उसका जी उठ रहा सै करड़ा। यो काम तो मैं कर दूंगा। हाँ, बस तू यो कर देगा तो अगला मैं सुलट लूंगा। बस तो। और मेरी आँख ऊँख लाग जाए, देख लिए, माड़ा निगाह रखिए। तो बाबू, तै ओड़े लोट जाइए बस, मैं बुआ का काम कर दूंगा तमाम। हाँ, मेरे बराबर वाली खाट पे लोटी पाओगी, ठीक सै? ठीक सै। लो, मैं जाऊँ फिर, ले आऊँ बुआ ने। कोई नहीं। मैं के, तू है लीजिए भाई। मैं जाऊँगा बाबू। हाँ, मैं एक बार बाहर ना होया, मैं होका पी आऊँ। के करे है? हैं? तो तू क्या सोचा था? क्या सोचता? एकला रुपये खा जाएगा? क्या के रुपये? मार दी बुआ मन्ने। अच्छा रे। और के? सही है भाई। तो बुआ आले रुपया चक्कर मार था के? तेरी माँ सै बुआ। मेरी माँ? ये बुआ तो भीतर बैठी वा। माँ! माँ! अरे के माँ माँ करे तू, हैं? खुद मार के अपनी माँ ना माँ, माँ। के हो गया माँ के? माँ! के हो गया कि मार दी? न्यू क्यों करे? रुपये चाहिए 1.5 करोड़। अरे। यो के करा तमने? के हो गया इसका? बाबू। मार दी। बाबू किमे बोल रहा भी का? मैं सोचा बुआ सुत्ती है। देख। तो बुआ का क्या करता फिर तू? बुआ ने मार देखी जा करता के फिर? रुपये चाहिए थे बाबू, 1.5 करोड़। इनके अरे निकम्मी औलाद, म्हारे तेरे जिसा खानदान में कोई भी पैदा नहीं होया। अरे रुपये चाहिए थे तो मेरा मुंह माथा क्यों ना फूक्या? आपां ने कौन से बरत लिए बाबू रुपये, बुआ तो रहे सै, इनका तुम थे बरत गए। भाई, इंसान लालच में आ जाए है ना जी, सब किमे भूल जाए। रिश्ते के हैं, नाते के हैं। अर इस छोरे का दोष नहीं एकले का, मैं भी गुनहगार सूं इसमें। मेरे भी लालच पड़ गया था, मेरे पेट में बेईमाना हो गया था अक भाई सारे रुपये खा जाएगा। हमने के बेरा था अक या कहाणी इस बड़ बीत जाएगी। आज या भाण के कर्मां तै नहीं, म्हारे कर्मां तै मरी सै। म्हारे पाप ले बैठे इसने, जो हमने ओड बड़ा पाप करया है। अरे भाई, ये रांड आपस में दुश्मनी बांध रही थी। दोनों का तो, दोनों भाइयां का कितना प्यार था। अरे तू एक बार भी मेरे ते नहीं बोल सके था, अर मन्ने पीसे चाहिए, तेरे ताईं जान दे देता रे। तुम इतने उस पे उतर आए, एक आदमी की जान ले लोगे? अरे बाबू, पैसा वाली बात कोनी, रुपये 1.5 करोड़ दिखे थे, उन पैसा की बात कोनी, जरूरत हो तो मिल जांदे। 1.5 करोड़ दिखे थे, एकले बरत गए। अरे 1 रुपया ले रखा था बुआ रे, बूझ लो, ले रखे बुआ 1 रुपया तेरे पे? बेटा, अरे जब पीसे चाहिए थे तो बेटा मेरे पै कानी मांग लेंदे, मैं के नाटू हूँ के? इतना बड़ा काम कर दिया इनने, इनने शर्म ना आई इनने। बस इब के तो कहवां अर के ना कहवां। ठीक सै, चाचा किमे होना था वो तो हो लिया। लोगां ने बेरा पाटा, इसते बढ़िया ने चुपचाप सवेरे ने कर दो दाएं बाएं।